साईं दोस्तों जिंदाबाद। एक काॾे वियो सजाद साहब काॾे वियो? अबा दोस्तों अॼु फतेह थी वई, हक़ सच जी फतेह थी वई। हे सभु संगत अचे थी। मां सभिनी खां हाणे आहिस्ते आहिस्ते इंटरव्यू कराईंदासीं। 27 FIR ख़तमु थी वई। ऑर्डर थी वियो हाई कोर्ट मां लाइ। ॿुधी पियो न? हा मां लॻो पियो। हाँ सही हाँ मुबारक रोशन साहब तव्हांखे लाइव असां ॿुधायूं था, हिते ॿुधायूं था। हाणे हे साईं असांजो असद शाह राशदी साहब साईं माशाल्लाह अॼु जेको आहे सो हाई कोर्ट ऑफ सिंध जे डिवीजनल बेंच बाक़ी पंजनि ते आर्गुमेंट थींदा 28 तारीख़ ते फ़ैसिलो कयो जंहिंमें थैंक यू त इहो हिकिड़ो ई ट्रांज़ेक्शन आहे। हिन हिकिड़े ट्रांज़ेक्शन में 33 FIRs जेके कटियूं आहिनि ऐं बाक़ी पंज उन ते बि ॻाल्हाईंदासीं 28 तारीख़ रखी अथसि। 27 FIRs कैंसिल करे आया जंहिंजी जेको आहे सो स्टेटमेंट जेको आहे सो कोर्ट वरिती ऐं चयूं इन्वेस्टिगेशन ऑफिसर्स खे त हिन 27 FIRs जी जेका कैंसिलेशन रिपोर्ट आहे उहा मैजिस्ट्रेट वटि या कंसर्न कोर्ट में पेश कयो। बकाया जेके 5 FIR चयो उन्हनि जे बारे में बि त इहे सेम ट्रांज़ेक्शन में कीअं सस्टेन करे सघनि थियूं, कीअं फील्ड में ॾेई सघनि थियूं। नेक्स्ट डेट ते 7 ॾींहंनि जी डेट मिली, उन जे बारे में बकाया आर्गुमेंट थींदा ऐं असां पूरो वेंदा आहियूं त नेक्स्ट डेट ते इनशाअल्लाह इहा हिकिड़ी पहिरीं FIR रहंदी ऐं हिन हिकिड़ी FIR ते ट्रायल हलंदी ऐं असां सम्झूं था पिया त असांखे इंसाफ़ तक़रीबन जो काफ़ी मिली चुको आहे। थैंक यू दोस्तों। हिकिड़ी ॿी ख़ुशख़बरी इहा बि आहे त जेके 7 ॼणा जेल में आहिनि उन्हनि जे लाइ बि इमीडिएट ऑर्डर रिलीज़ ऑर्डर निकिरी चुको आहे। हाई कोर्ट ऑर्डर करे छॾियो त उहे 7 ॼणा बि जल्दी आज़ादु थींदा। हाणे मां सजाद चांडियो साहब के गुजारिश कंदम तो हूँ पंहिंजो साईं चांडियो साहब मुबारकूं सभिनी दोस्तनि खे मुबारकूं। सभिनी जी महिनत आहे। साईं ख़ालिक साहब जिंदाबाद। सजाद साहब असांजी इहा बदकिस्मती आहे त जेको इंसाफ़ पहिरें ॾींहं ते मिलणु खपे, जल्द खां जल्द मिलणु खपे, उन में उन खे वसूल करण में भी काफ़ी ॾींहं लॻी था वञनि ऐं पोइ असीं हिक ॿिए खे मुबारकूं था ॾियूं जेको असांजो कानूनी ऐं बुनियादी हक़ हुयो। हीअ जेका कार्रवाई पहिरें ॾींहं खां थी असां गैर कानूनी हुई, गैर आइनी हुई। पहिरें ॾींहं खां वठी असां इहा रड़ पे कई त हिकिड़े ॾोह जूं एतिरियूं FIRूं नथियूं थी सघनि जेको हिननि कमु कयो आहे सो गैर कानूनी आहे। अॼु जॾहिं कोर्ट उन ते नज़र विधी ऐं लाॻापियल कानून खे ॾिठो त अॼु तव्हां ॾिठो त कटहरे में बीठा हुई सिंध सरकार जा वकील जिन खां बार बार अधु कलाक ताईं जेका अॼु प्रोसीडिंग थी आहे सुवाल रुगो हुननि खां हुआ त तव्हां हिकिड़े वाक़े जूं एतिरियूं FIRूं कीअं था करे सघो। ऐं तमामु अहम ॻाल्हि जेका अॼु कोर्ट नुक़्तो उथारियो हुननि इहा ॻाल्हि कई हुन सरकारी वकील सां त तव्हांजे इल्म में इहा ॻाल्हि आहे त हिननि पिटिशननि में हे जेके पिटिशनर आहिनि उहे इल्ज़ाम उन्हनि लॻाया आहिनि त हिन में सिंध गवर्नमेंट ख़ुदि मुलविस आहे ऐं तव्हां उन्हनि जो मौक़िफ़ वरितो आहे। उन मौक़िफ़ वठण खां पोइ तव्हां कहिड़ी कार्रवाई कई आहे जांच ऑफिसर? जेको कानून जो उसूल आहे त सभिनि धुरियुनि जो मौक़िफ़ ॿुधबो, सभिनि धुरियुनि जूं शाहिदियूं ॾिसबियूं, उन खां पोइ फर्दर कार्रवाई थींदी। सो अॼु कोर्ट उन पटांदड़ हिकिड़ो ऑर्डर कयो आहे जंहिंमें हिननि खे जेको ही बार बार कोर्ट वारे मामले खे इंघाईंदा रहिया। अॼु बि तव्हां ॾिठो त पहिरियां हुननि कोशिशि इहा पई कई ॾिसी असां 27 FIR C क्लास करण वारा आहियूं पर उहा रिपोर्ट जमो कोन पे करियूं। पोइ असां कोर्ट खे आगाह कयो त हीअ रुगो ॻाल्हियूं कंदा पिया अचनि। गुज़िरियल 1.5 महीने खां वठी अहिड़ी का रिपोर्ट हिननि जमा कोन कराई आहे। अॼु कोर्ट हुननि खे हुकुम ॾिनो आहे त 2 ॾींहंनि जे अंदरि उहा रिपोर्ट लाॻापियल जेका ट्रायल कोर्ट आहे दहशतगर्दी कोर्ट उन में जमो करायो। 27 FIRूं ख़तमु कयो ऐं हिननि जो सरकार जो चवणु हो सिंध हुकूमत जे वकीलनि जो त बाक़ी 5 FIRूं जेके इनसे चालान थींदियूं उन ते कोर्ट अॼु सुवाल इहो उथारियो त इहे बाक़ी 5 FIRूं छो थियूं चालान थी सघनि ऐं कीअं चालान थी सघनि थियूं। इन ते दलील ॿुधा वेंदा 28 तारीख़ ते 9:30 बजे सुबुह जो। थैंक यू साईं ख़ालिक साहब। तव्हां पाण मुलज़िम हुया, तव्हां हाल वाल जो अॼु मुलज़िम त अञा आहियां पर मुलज़िम हुया, पिटिशनर बि आहियो ऐं 8 तारीख़ ते वॾी हिम्मत कई तव्हां। मुलज़िम त आहियां अञा ऐं इहो भली हले। साईं चांडियो साहिबु काफ़ी वज़ाहत सां ॻाल्हियूं करे विया। मसइलो इहो आहे, मां हुन सां बि इतफ़ाक़ थो कयां हुनजी ॻाल्हि सां त मुबारक ॾियण जहिड़ो का वॾी ॻाल्हि कान्हे का हितड़े। बाक़ी एतिरो थियो आहे त पुलिस बि ॼाणे पई त असां इहो ग़लति कमु था कयूं पर इंतिज़ामिया खे ख़ुशि करण लाइ ऐं असांखे तंग करण जे लाइ हुननि इहो कयो आहे। जेको हिन मुल्क में आम तौरु हलंदो रहंदो आहे त कानून खां ग़लति सलत कमु कजे, माण्हुनि खे परेशान कजे। उहा ॻाल्हि अॼु कंहिं हद ताईं हुनजी दुरुस्ती थी आहे त गैर ज़रूरी तौरु जेकॾहिं आहे केस त उहो केस तव्हां कयो। बाक़ी गैर ज़रूरी परेशान करण लाइ जेके FIRूं तव्हां कंदा आहियो जेको पुलिस जो धंधो आहे उहो उन्हनि खे अॼु कंहिं हद ताईं दुरुस्ती थी आहे ऐं 27 FIR जेके ख़तमु थियूं आहिनि। बाक़ी 5 जे ते बि थींदी गुफ़्तगू नेक्स्ट टाइम त आया हिकिड़ी हुजे या बाक़ी वधीक हुजनि। सो मां उमेद इहा कयां थो त रुगो असांजो न पर इन ते को मां त इहो चवंदुसि तव्हांजे ज़रिए त जज साहिब या पार्लियामेंटरन कानून थिए त जेकॾहिं
कूड़ा केस पुलिस ठाहे थी ऐं साबित थिए थो त सॼा कूड़ा आहिनि त उन्हनि खे सज़ा मिलणु खपे त इहो सिलसिलो आईंदो बंदि थिए सही इंसाफ़ तॾहिं थींदो साईं हे जुमन पंवर साहब, साईं रशीद नादर साहब, साईं असगर नारेजो साहब, साईं फ़हीम ज़िया साहब, मेंबर सिंध बार काउंसिल, साईं असद शाह राजती साहब, इमरान बलोच साहब, कलमती अनवर सोलंकी साहब, साईं पंहिंजो मोहब्बत अली जोड़ियो साहब ऐं अब्दुल लतीफ़ मीरबल साहब, साईं तव्हां पंहिंजो शकील बलोच साहब, अॼु शरफुद्दीन जमाली बि असां सां गॾु हुयो। हा साईं, थैंक यू। साईं काशिफ अब्बासी साहब, मुर्तज़ा साहिब साहब, ये सभु हे दोस्त इंसानी हमदर्दी त असांजो हीरो हाजी मोहम्मद खान साहब ॾाढा ख़ुशि आहिनि। ॿुधायो तव्हां पंहिंजा व्यूज़ ॿुधायो। यार ख़ुशि छो न हुजऊं, ॻाल्हि सिधी सही आहे। असां ॾाढा माण्हू परेशान हुआ छो त असां फील्ड में आहियूं ऐं अॼु हिमत करे असां कोर्ट सां सभिनी ॻाल्हायोसीं, असांजी टीम ॻाल्हायो ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे त जेके जेल में आहिनि उन्हनि जे लाइ बि कोर्ट रिलीज़ ऑर्डर करे छॾियो त उन्हनि जे मथां जेकॾहिं उहे 27 एफ.आई.आर में आहिनि त उन्हनि खे जा बि केस ख़तमु करे छॾिया त उनखे रिलीज़ कयो वञे। हाणे जेके असांजा माण्हू परेशान हुआ बेल बिफोर कराइण लाइ उहा शइ ख़तमु थी वई ऐं बाक़ी बि 3 जेके बि एफ.आई.आर 5 उन्हनि खे बि मुंहुं ॾींदासीं। असां पंहिंजी कानूनी जंग जारी रहंदी ऐं हेॾी वॾे दोस्तनि जी यूनिटी जे करे असां खटियो आहे। सभिनी महिनत कई आहे, सभिनी दोस्तनि जी महिनत आहे, हर हिकु दोस्त महिनत कई आहे ऐं इनशा ईअं ई ॿधी रही। असांजो हे सुहिणो अमर असी पवन सभिनी उमेर ख्वाजा इरफान कीरियो अब सभिनी खे चुमियो सर। हा यार, इशफाक शाह बुखारी जिंदाबाद। हे असां छो न ख़ुशि थियूं यार अॼु, बाक़ी ख़ुशी तव्हांजी महिनत साईं, तव्हांजी यको टाइम साईं सलाहुद्दीन चांडियो के जिंदाबाद ऐं सलाहुद्दीन अहमद जा शुक्रगुज़ार हाई कोर्ट बार जो प्रेसिडेंट उहो मौजूदु रहियो, असां सां गॾु हुयो। आकिब राजपूत उहे गॾु हुया। जेके दोस्त हींअर हेॾे होॾे थी विया आहिनि, काफ़ी दोस्त हेॾे होॾे थी विया। ठीकु आहे, बहरहाल साईं खे बि सलाम सदाईं हूंदो आहे। साईं खे सलाम जिंदाबाद। दोस्तों हक़ मौजूद जीअं त अॼु जेको आहे असांखे पहिरीं कामयाबी मिली आहे। जेके गैर क़ानूनी गैर आइनी 33 एफ.आई.आर हुन में हाई कोर्ट असांजे पुछण खां सवाइ जेको आहे उहे सुवाल हुआ जेके असांखे मां हेठि थो वियां। अदा हे लाइव हलूं था, वरी बाद में हाल वाल ॾींदासीं।